साठे बाबान की जय। राजू, हाव। भजन हुआ कर मत हो। हाव। भजन्या लोक सवेची दी वाते किये। केणू लागच। बळीराम महाराज। हा। आपणे गोर समाजेर भाई लो लो छ देख लो। वाह। आंगडा पेना गोळ खाव, बेजा भाई पंक्ते तीन गोळ हातेम दी पिंड्या। लो गोळ दांग, लो गोळ दांग। जर आंगेरो साळो डोकरा लेल। आपणेम आंगेती लो लो मोटो छ कोनी काई? हाव। करण राजू, हा। सेवाभायान तो हकार लिदे छा, सेवाभाया घटे घटेम छ। छ, छ। गणपतीन बी बला लिदे, गणपती घटे घटे रोमे रोमेम छ। वा, वा। कोनी बला रे शियेन हकारे जमेनी। हाव। जगदंबा याडी हकारे याडी रोमे रोमेर माई छ राजू। हा। सेवादेव आपण रोमे रोमे माई, सेवाभाया आपण काई मेलगो, सेवाभाया कनती काई मांगेच। काई मांगेच? राजू। हा। आपण सेवाभायान का जाय, सेवाभाया मन सुखेती रकाडेस। वा, वा। ए सामकी याडी मन सुखेती रकाडेस तारू महाराज। हाव। ए जगदंबा याडी मन सुखेती रकाडेस। हा। पण सेवाभायान कोई पूछे काई, सेवाभाया तू सुखेती छी काई करन? हाव, काई गरज छे आपण पूछे? पूछे काई कोई? हा, हा। कोनी पूछे करण बाबा। हाव। एन कच सुरत जैसे कृत बड़ी बीड़ पंखी उड़ जाए। हा, सुरत सुरत चली जाए पण कृत कपनी जाए। देखो बाई सुरत। वाह। हो। हाव। मट्टी को पुतला मट्टी मल जाए, फेर नजर नहीं आए। नजर नहीं आवे। चलेगी बाई। चलेगी, चलेगी। फेरा होटो आवच काई? हा। ये आहे नी बाबा। करतानी साधु संत रे सवाशेर बायरा भजनेन टाइम थोडा घणो बडबड करे मजा छे चा। घड़ी भर भजन करा बाई, नरदय चलो जाए बाई। घड़ी भर भजन करो बाई, नरदय चलो जाए बाई। घड़ी भर भजन करा बाई, नरदय चलो जाए बाई। घड़ी भर भजन करो बाई, नरदय चलो जाए बाई। नरदय चलो जाए वाया रे, फेरा होटो करा आया। नरदय चलो जाए वाया रे, फेरा होटो करा आया। घड़ी भर भजन करो भाया, नरदय चलो जाए वाया। घड़ी भर भजन करो भाया, नरदय चलो जाए वाया। करण राजू का के, हाव। घड़ी भर भजन करला भाई, नरदय चलो जाए भाई। वाह, वाह, वाह। नरदय चलो जाए वाया, फेर होटो करा आया। करा आया वाला। होटो आया कर आपण गिरांटी छेनी राजू। छे, छे। करतानी सेवाभायार वंदन करतानी आपण सेवाभायारे आपण ज्या कुळी जन्म घ्यावे, त्या कुळाचे उद्धार करावे। कोनी काई? वो कुळेर माई जन्म लेमेलचा करता आपण भजन सेवाभाया छंद लगाडो करून भजन छ। वा, वा, वा। नाही तर काही छेनी। हा, वा। देह काळाचा धन कुबेराचा, इथे मानवाचा काही काही नाही। काहीच म्हणकारो राजू आत। काही छेनी, बाई चलेगी। लाखेती पिसा दो, लाखेती। बरोबर कोनी? राज। हाव। मपर धेंद। हा। हॅलो। लाखेती पिसा दो, कर्मा बादी वेळ गमागी, लाख दिने तो लाभेनी। लाभेनी, लाभेनी। दो लाखेती पिसा बाई होटो आवच काई? मळेनी, मळे। कारण के घड़ी भर भजन करा भाई, नरदय चलो जाए वाया। वाह। नरदय चलो जाए वाया, फेर होटो करा आया। वाह, वाह। कोनी काई? हा। देखो जोत कस जोत, ई जोत आज अंगारे माई बळगी, अंगारे पंच लोक बाळ लागे। चलेगी, चलेगी। कोनी काई? हा। राज आपण काई मेरकाचा बारक्या बारक्या छिजाबर आंगड्या रमते तर आपण बी रमेलचा। हा। काई केते ते? B, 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 B. हात कुण लेगो? उंदर लेगो। उंदर कच। दरडाम भरागो। दरडा कच। ओन पाणी भरागो। पाणी कच। ओन ढोर पीगे। ढोर कच। आपल्या पिपळ्या चढगे। पिपळ्या चढगे। एक आपल्या पिपळ्या ढोर चढगे, आपण बारक्या बारक्या रमते। आपल्या पिपळ्या शेरे चढे वाळच। वा। पछ कोलिया कच। चढगे छ। नाक कच। चढगी छ। हा, हा, देखो। कोलिया कच गडगे। राख वडगी। राख शेर वडेवाळच बेठे आवडा मंडपेर मा, आपण शेर एक दरी राख वडेवाळच। वा, वा। केरी राख रेवाळच? कोनी। ई मंडपासून शेर लागावाळच। हाव। मग कुठं आपण बळीराम महाराज, लक्ष्मी महाराज, तारू महाराज असलो मोठो झियाळ मंडप लगाडो काई को। हमार डोकरा घणो भजन करते देवा। घणे महाराज बनाव काई को। हा। रात दन बळेवाळी जोत। रात दन बळेवाळी जोत। रात दन बळेवाळी जोत। राजू हायडू को दिखो। रात दन बळेवाळी जोत, येन फुंदी मार दिये लात। वा, वा। राजू, हाव। देखो, जोत लागरी याडी समोर जोत। लागी, लागी। जोतेन कुण लावच? किडा लावच। रात दन बळेवाळी जोत, फुंदी मार दिनी लात रे। रात दन बळेवाळी जोत, फुंदी मार दिनी लात रे। फुंदीरी आवुक्षा खंडन। वा, वा। वसे बाबा देखो दिवे कना। बोल बाबू बोल। वसी आपली छवेंडे। ओन फुंदी मार दिनी लात रे। रात दन बळेवाळी जोत, फुंदी मार दिनी लात रे। फुंदीरी आवुक्षा खंडना। वा, वा। वसे बाबा देखो दिवे कना। बोल बाबू बोल। वसी आपली वेजाए। ओन फुंदी मार दिनी लात रे। बळेवाळी जोत, ओन फुंदी मार दिनी लात रे। राजू, हाव। रात दन बळेवाळी जोत, ओन फुंदी मार दिनी लात। वारे वाळी। फुंदीरी आवुक्षा खंडन वच दिवे कन। हा। देखो, फुंदीरो मरण कच राजू? वो दिवे कन दिवो लगाडो रातोडा। देखो, फुंदी गोळा हे जाच। वा, वा। फुंदीरी आवुक्षा खंडन दिवे कन, वसवाचा आपण गत राजू। हाव। कोनी काय? हा। देह काळाचा, धन कुबेराचा, इथे मानवाचा काही नाही। कोनी काय? बाबा, हा। एक तर आपण साधू संतरे संवासेर माई रेंची, साधू संतरे, थोडा म्हणून चरणेम रेंची, आज आंगेरो दिशा कळच, आंगेरो मार्ग कळच, जीवेर छ कूं, जगेर छ कूं। वा, वा। एकदा चार कडोबारो भजन नाम दुचु मात। कोनी काय राजू? हा। हा, हा, हा। काय क्यों बरोबर, काय क्यों? करण राज। हा। कोनी काय? संत संग काय मळच? काय? संत संवासेर माई काय मळच राजू? वा। बोल, बोल। संत समागम करे भी आचे गतीन मजा। कोनी काय? मार्ग आचो लागी है। आणि दुसरो काय पया? काय? लाभेनी। हा। कारण संत, संत बळ कुण, संत विषयी आपले फक्त चार कडोबार भजन गायचं। वा। तुकाराम पंढरीन चालो रा। न तुकाराम चालो पंढरीन रे। तुकाराम चालो पंढरीन रे। देखो, संतवाणी, संतवाणी कस। वा। कोनी काय राजू? हाव। संत म्हणजे काय? संत समाजेर लोक आपला आज गोळा आगे पुरे संत, हमारे बळीराम महाराज, कुंडलिक महाराज, तारू महाराज, वा। हमारे मोहन महाराज, लक्ष्मण महाराज, हमारे उत्तम महाराज, हमारे बाबा महाराज सुद्धा हमारे भेनोई लागे जामेलच बाबा की एक संत समागम कोनी काय? वा। संतेर वाणी छ। हा। तरी संत समाजेर वाणी कस? कस? ही तपासन लेली छ। वा। संत म्हणजे तपासन निकळ्या। निकळ्या, निकळ्या। राजू, जगद्गुरु सेवाभाया जगदंबारी तपासी। हाव। तपासी देनु संत निकळो देनु तपासन ओन काढी। वा, वा। जगद्गुरु तुकाराम ना, हाव। पांडुरंग तपासन भार काढो संत वेगो। जसो सनार सोनो। संतवाणी तपासन लेलो रे। संतवाणी तपासन लेलो रे। कारण बळीराम महाराज, संतवाणी तपासत देखो, संत काई चीज छ। वा। संत वेगो कुण, संत भगवान ताराच कु। हा। तुकाराम पंढरीन जारो। वा, वा, वा। पुरी सेना सोबत लेरो। संतवाणी तपासन लेलो रे। संतवाणी तपासन लेलो रे। तुकाराम महाराज पूर्ण सैना लेन पंढरी निकळो तो। निकळो, निकळो। काही भक्त चले गए, लाखेती लोक चले गए, चंद्रभागाम गर्दी, वाळवंटेर माई गर्दी करना गए, पंढरपूर रावळाम गर्दी वेगी। हाव। आणि तुकोबा राय लार रेगो। हाव। रेगो, रेगो। तुकोबा राय रुक्मिणान के रुक्मिणा। हाव। भक्त क लागो, आजी आय कोणती? हाव। जर रुक्मिणा उठन भगवान के, भगवान, तू देख रावळेम क लागो, 2-3 लाख लोक छ क लागो, काही लोक खुंदारे छ। हा। हाव। बंद कर दे। तर देखो क लागो खाली आणि तम को जो की संत कोणती आहे? हा। तुकोबाराय संत वळे करता भगवंत रावळेर माईती रावळ छोड दिनो। हा। आणि रुक्मिणा सोबत लेतानी भार डिग्या। वा, वा। रुक्मिणान बणायो गावडी। वा, वा, वा। देखो संत गावडी। संतवाणी तपोवन लीलो रे। वाणी तपोवन लीलो रे। 10 मिनिट काई काई क्या सांग। करतानी हमारे प्रेमी असे, हमारे जीव जीव द्वारा हमारे बरोबर विश्वास, आवडा विश्वास बळीराम महाराज बरोबर 1.5 लाख रुपया जरी एकलो मन दे नाको तरी कोण माई तिसरो मनक्या माई कोण ल्याळो। आवडा विश्वास करतानी ओर समधी सुद्धा, ये बाईरे भाई समधी सुद्धा आपणेन 51 रुपया रोज अंधेरे माय सेवा जेता आशीर्वाद, 20 रुपया गुण। ये हमारा असे प्रेमी अंकुश महाराज सुशीता समधी 21 रुपया अंधेरे माय सेवा जेता आशीर्वाद। हा, ते बाईरो मोटो भाई अंकुश आपलं रोहिदास सुरेश चव्हाण, वो भाऊ समधी सुद्धा राठोड, राठोड, चव्हाण धेमाव जाते। वो समधी सुद्धा 21 रुपया दान दे, माझ्या सेवा भाजी तमारा आशीर्वाद। शिवाजी कोण? शिवाजी काळू चव्हाण, ओर समधी सुद्धा 21 रुपया दान दे, माझ्या सेवा भाजी तमारा आशीर्वाद। हाँ, ये हमारे असे गुरुवर आदरणीय हमारे बळीराम महाराज सुरळगावकर, ओर समधी सुद्धा 21 रुपया दान देणे मायाचं सेवा भाजी तमारा आशीर्वाद। म कती घेतो न 101 रुपया दुचून मन 21 दिनोच। नाही, म कती जर घेतो न 101 दिनोच। खरं एक भजन छ, मर जाओ ज्ञानी, मर जाओ रे, मर जाओ। मारे भजनेर महात्मा थांबू बा, मारे पुढे नाम देना। जय सेवालाल, जय सेवालाल। हॅलो, धन्य धन्य भानदास महाराज।